भगे नु बा कि जेकर बेटी के बियाह कइला इतना दिन हो गई, लेकिन आज तक अपना बेटी की यहाँ ना गई बापा भागा बा। लेकिन आज अपना बेटी के 1 रुपया कुल चुकाई, हाँ जितना दहेज के पैसा बा तब अपना बेटी के यहाँ जाई। बाप बहुत खुश नसीब होखेला जवना बाप के बेटी आखी के सोझा जाली या रहेली ससुरा में। बाप बहुत बदनसीब होला, उन दहेज के लोभियन के चक्कर में अपना बेटी के देखियो न सकेला। लेकिन हम आज अपना बेटी के देखब, आज अपना बेटी से मिलब। आज हमार बुचिया बिना बाप के बिना माई के बेटी के का जाने कैसे रखले हो सब बुचिया। तो हमार गुड़िया ऐसा रहे जब बड़ भइल तो ओकरा के ससुरा चढ़ा देनी हम डोली में। बिना माई के बेटी के टूअर लड़की के कैसे रखले हुई।